मुख्यमंत्री बने के बाद विष्णुदेव साय ह पहली घांव अपन गृह ग्राम बगिया म पहुंच के अपन कुल देवता के पूजा करिन। ए मौका म उनकर पत्नी श्रीमती कौशल्या साय घलो पूजा म शामिल होइन। बंदरचुआ के पास म तुर्री गांव म उनकर समाज के कुल देवता के स्थापना करे गे हे, जिहां मुख्यमंत्री ह गुड़, नारियल, पान, सुपारी, पूजा सामग्री अर्पित करके प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली के कामना करके पूजा करिन। ए पूजा स्थल म गांव के पुजारी ह मुख्यमंत्री ला विधि विधान से पूजा कराइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि पूर्वज मन के आशीर्वाद से ही शुभ कार्य अउ बड़े कार्य संपन्न होथे। इही विचार ला लेकर के आज तुर्री गांव म अपन कुल देवता के पूजा करे बर ओहा गांव म पहुंचे हवय। बता दन कि मुख्यमंत्री के पूर्वज स्वर्गीय सरदार भगत साय के स्मृति में इहां मंदिर के निर्माण कराए गे हे, जिहां हर साल मुख्यमंत्री के परिवार डहार ले पूजा पाठ कराए जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।